प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया का आसन डोले लगे, जीवन में एला दुख धरा दे महाराज। कहे लगे पार्वती आगे चल के भगत बन, अउ अपन ह दुख ला नहीं भोगे रही, दूसरा दुख ला जानही वो। प्रेम से बोल शीतला मैया की जय। ठीक। माता के ममता जाग गे, रोज वो ब्राह्मणी के रूप धारण करे अउ दूध लेके आए ओकर बर का लइका बर। कोन अस माँ? कथे तोर माता के सहेली हों बेटा, वो मन बीत गे ते तोला पुत्र दूध पही पही कहात होगा, नहीं, नहीं, ये ले दूध पी ले। के दिन ले दूध पियाही? शिव जी कथे, के दिन ले ओला जा जा के उसमें दूध पियात रहे। अरे काकरो संग लगाना पड़ही ओला, तब कृपा कर दे महाराज, दया कर दे। तब शिव जी नरहरि महाराज ला याचना करे लगे, ये नरहरि, कथे काय गुरु जी? एक काम कर, राम दुलार है नी नाम के बालक हे, बनवासी मन संग समय बितात हे, वो लइका तोर संगत लगा ले दादा। कथे हाँ महाराज, तोरे काम करे बर तो साधु बने हों कहिके नरहरि कमंडल धरिस, खड़ऊ पहिरे हे, माला धरिस अउ चले लगे कहाँ, जहाँ राम बोला वो लइका निवास करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सीताराम सीताराम बोलो राम नाम, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम सीताराम बोलो राम नाम। काय लागही का सब ला? रसना काला कथे? अभी गर्मी में पीथन तेला ऐसे घोर के। रसना जीभ के नाम। अब इमे राम नाम सब भूल जाए तो हम जीवन अमृतमय हो जाए। तब सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। माया के नगरिया में झन फंसना, माया के नगरिया में झन फंसना। माया के नगरिया में झन फंसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भजन करत तो नरहरि महाराज पहुंचे लग गे। लइका खेलत रहा के प्रणाम करे लगे, प्रणाम गुरुजी। कहे लगे, बेटा का नाम हे? कथे राम बोला। कथे महाराज, है नी? हाँ, काकर सर रहता? कथे मोर कोई नहीं है महाराज। अरे जेकर कोई नहीं है तेकर भगवान है बेटा, चल हमर साथ में। तब तो नरहरि झोला धरा दिस, चले लगे, लेगे लगे। 12 साल रहे साधु के टोर, तब सीखे एक बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल साधु संग रबे, त एक ठन गोठ ल ओकर समझबे। हैं? हमन कतका गारी खाएन तेला हमन जान। नान नान रहन झोला धर के साधु मन संग रहन आश्रम में, तब कहा साधु मन, "ए, चल राम रस लान, भोजन प्रसंग ततका जुवार, राम रस ले आओ।" हमन खोजन कथे राम रस कथे, ऐसे कहे, है नहीं? तब पूछन रसोईया मन कथे राम रस कथे, फिर कथे ले नमक ला राम रस कथे साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नमक राम रस, रामायण में लिखे तुलसीदास, लवन बिना बहु व्यंजन जैसे। भोजन बनात हस तो ओमे सब्बो मसाला डार दे अउ नून ल झन डार, सब बेकार। कइसे? अउ कहीं के ल झन डार, अब तक नून डार के खा डार। कइसे? पहिली तुसने खान जी, नूनहा डबका, कहाँ तेल फूल, अउ डबका खाए तेकर शरीर ठोस हे। आजकल तेलहा खात हन ते सब गए, तेला जात हन, बराबर वाले। हाँ, सब बीमारी आ। पहिली रहिस हे बीपी मीपी हे। कइसे? एकर शुगर बढ़ गे। मीठ नहीं खाना, मोला शुगर के कहा है नहीं, मगर हाँ, तमाशा नहीं, मोर बीपी बढ़ जाथे। हाँ। कइसे? अउ पहिली डबका खाय के मन ला उसने बीबी बीबी होत रहिस। अउ जतका ये चप्पल पहिरत हन, ये धरती से जतका दूर हो जात हन, हमन ला रंग रंग के बीमारी हो जात। पहिली पैदल यात्रा रहे के मंझनिया भर रेंग दे, कहाँ के लू हो भैया? आओ, वो लींबू वींबू छू के जरूरत नहीं। आजकल तो लींबू चाट मार, लींबू नहीं चाटबे, का गर्मी होई तो कहा तमाशा। अउ पहिली वो लींबू देखे नहीं, वो देवी देवता में चढ़ाए बर नाने लींबू जी, पहिली सियान मन। हाँ, अब देवी दुर्गा में चढ़ाबो रे लींबू नान, अपन नहीं खाए, देवी देवता में चढ़थे बेटा यार, मइनसे मन नहीं खाए कोई। आजकल देवता में का मइनसे में रोज चढ़त हे। मानथा? कइसे? 100 बोकरा के एक लींबू, तब वो रोज लींबू खात हे, त के ठन बोकरा खात हे मइनसे? बइगा मन उसने कहा था, 100 बोकरा के एक लींबू का नाम, अइसे कहीं नहीं करते। आओ, आओ, अभी वो तो एक जुआर में एक ठन लींबू का, चार चार ठन लींबू खा देथा, मइनसे हे वो देवता ज्यादा खा खा दे मइनसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नवरात्रि में पंचमी के दिन लींबू चढ़ाबे तेने मान जात हे, अउ मइनसे हे 12 महीना लींबू चढ़ाथे। एकरे सेती सब तमाशा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शरीर बिगड़ गे नहीं, हाँ? कइसे का सुकुरदुम हो जाए। आओ, आओ, ये समझत ते मन ज्यादा समझत हे। अउ नहीं समझत ते मन समझबे नहीं करे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे नहीं। अइसा नहीं भाई, शरीर बना के रखो कम से कम। हाँ, वो चीज के हमला जरूरत ही मत पड़े, अइसे संयम नियम से जिया, हे नहीं? पहिली मड़िया पेज ल पी दे, कहाँ के भैया तर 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 पसीना छूटे, गर्मी भर कमा दे, पहिली तो नौकर लगे जी, आदमी हे, हे नहीं? कहाँ के तोला गर्मी में मंझनिया आराम करते, कूलर न पंखा न कहीं नहीं। हाँ, अइसने दंगदंगा रहा, पसीना छूटे, छीटे ते ठंडा, कहाँ के लू अउ फू। अउ रात के सब खटिया निकाले अउ गली भर पाते, डोकरा मन ला गली भर सुते रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल के जमाना मन ला गली सुता देना, पर बाबा नहीं बाँचे रात भर। कइसे? अब पहिली मन, रात होय, गर्मी के दिन में मंझनिया, हे नहीं? हाँ, बर के खाल्हे रुख से हम पाते, हे नहीं? खातू फेंके चले मंझनिया भर, रात भर खातू फेंके, हम खुद फेंके हन। गाड़ी बइला में गर्मी के दिन में रात भर खातू फेंकन अउ दिन मान रुख छइहां म रहन, आमा खाए जान। कहाँ के कही तरिया, मंझनिया भर तरिया म डुबकन, आँखी कान के ललिया। हाँ? कहीं नहीं होय, लू धरे ना कहीं धरे। आजकल के लइका के मंझनी मंझनिया तरिया म बोर दे। टाइफाइड हो गे। टाइफाइड हो गे, आमा वानी नहीं हो गे, बढ़िया मन लइका तरिया म बोर देथे। हम तो लइका रहेन त ओ दारी कइसे नहीं होते। तो संयम नियम आजकल सब बिगड़ गे। पहिली के महतारी मन 12 लइका, 13 लइका के महतारी, वो टानिक जाने ना ऑपरेशन जाने। जानथव? अब अभी डोकरी मन 12 लइका, 13 लइका के महतारी देहा बासी खात हे, अब के महतारी मन एक झन, दू झन होथे त हम एक एक लइका। हम नहीं सकत भाई ऑपरेशन कराओ, जा। नहीं सकत त कइसे करे? तागा। अउ पहिली डोकरी मन ल देख, 12 लइका, 13 लइका महतारी हे, कइसे? अउ अभी बासी खात हे, हे नहीं, ओकर बेटा के चुंदी पाक गे, ओकर दई के चुंदी पाक गे, ये महतारी बेटा हे, कभी नहीं पतिया। अब वो डोकरी बासी खात हे। अब आज ले तक के बाबू खाता नहीं, क्या करे? देखा ना, तई मैं खाऊं, नहीं बेटा, ते नहीं खाबे, मैं कैसे खाऊंगा? महतारी बर लइका कतको उम्र के होय, वो लइका मानथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल के मन वो दू झन होइस नहीं, त हम नहीं सकन दे, हम जाबो नहीं। तुमन नहीं करू, त हमर मइके जाबो नहीं कर। कइसे? ओकर मइके में सब व्यवस्था। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु संग चले लग गे, भजन करत कमंडल धरे हे। हाँ, राम बोला हरि। हाँ। नरहरि महाराज संग में अयोध्यापुरी चले लगे। तब भजन बिना तो नहीं करे, भजन बिना तो नहीं करे, मानुष तन चोला रे चोला कहोगे। आज ले जपे नहीं सीताराम, चोला कहोगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं चले रे, भजन भजन करत हे, 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। किसे? तब ओला शिष्य बने, मुंडन संस्कार कर दिस, जनेऊ पहिरा दिस, अब तो नाम ला बदले लागही बेटा। तब मोर नाम तो रामबोला हे, ये तो जोरदार नाम हे महाराज, कथे नहीं जी, ये छठी नाम हे का। अब अभी संस्कार करत हन, एकर दुनिया भर पी के अउ दुनिया भर मर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तेकर नाम बदले लागही, नाम हे, अब प्रभाव एके रही, नाम ल बदलबो। त का नाम रही महाराज कथे? तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण अउ सी मतलब सीता। ये तीनों के चरण कमल के दास हो। एकर नाम जी तुलसी हो, तुलसी हो, एकर नाम जी तुलसी हो, एकर नाम जी तुलसी हो। दुनिया में धरम कमाही, दुनिया में धरम कमाही, राम नाम गुण गाही, गुण गाही। एकर नाम जी तुलसी होही, एकर नाम जी तुलसी होही। एकर नाम जी तुलसी होही, एकर नाम जी तुलसी होही। तुलसीदास होही एकर नाम। नाम तुलसीदास पड़ गे। साधु मन कथे, बेटा, कतको बड़ महात्मा बन जा, तोला जन्मभूमि भिक्षा मांग के आए लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तुलसीदास कथे, महाराज, मोर जनम अउ कोन माता पिता हे, ते मैं तो जानत नहीं हूँ। तब त्रिकालदर्शी साधु मन, भूत भविष्य वर्तमान सब ला जानने वाला, कहे लगे, बेटा, चित्रकूट जिला राजापुर गांव, वही तोर जन्म स्थान हे, वहाँ आत्माराम दुबे तोर पिता रहिस हे, अउ हुलसी माता तोर जन्मदात्री माता, उही गांव भिक्षा लेके आना हे तोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो धरिस कमंडल, चले लगे तुलसीदास। हाँ, अयोध्या पुरी भिक्षा मांगत मांगत चले आत रहे दादा। ब्राह्मण के धर्म में भिक्षा मांगना। कइसे? एक झन उसने बाम्हन रहे गा, बाम्हन बमनी दुए झन रहे, अउ भिक्षा मांगे लगिस, कते दिन? फागुन तिहार के दिन। ये दिन देखना वहाँ, दिन देखना। फागुन तिहार के दिन भिक्षा मांगे लगिस हो, त सब घर रोटी रांधत रहे, पहिली तिहार बर रांधे रोटी। हाँ, तब वो तिहार के महत्व रहिसे। कइसे? तिहार बर रोटी रांधे, अइरसा सोहारी बरा, गली में रेंगते नहीं सुनते, इनका घर बरा रांधत हे। ये सेंट ल जानता रे आदमी, ये सोहारी यार, ये दे अइरसा हे। कइसे? चीला रोटी हरेली बर खान, हरेली तिहार बर। आज हरेली रे, नांगर में चढ़ाही तान हमू मन खाबो। कइसे? अब चीला के महत्व हे, तो रोज डोसा खा। वही तो चीला हे उनका। वो चीला के महत्व खतम हो गे दादा। हे नहीं, बरा सोहारी पहिली, हाँ, तिहार बिहार बर रांधे। अइरसा कोनो दसगात होय मरे तब सीरत के अइरसा रांधे। हाँ, अब कहाँ के अइरसा वइरसा? वो तो पागल धरे हे, जाने काला अइरसा इतना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब फागुन तिहार के दिन वो हा भिक्षा मांगे गिस गा, गीत हे घर बरा रांधत रहा, भिक्षाम देहि मातराम, आव, आव महाराज, आव। अई बरा रांधत दई, त खाओ महाराज, तहू मन खाओ। अब देते खाते न दई। अई एला काला ले हुए तो जुड़ा दे जात। ते कल पीठी ले जाती है। रांध के खा डार गरम गरम। अब पीठी, अब आखी मा पीठी सोई जी, हाथ हम सब दे दी। अब दे दी तो पीठी धरी तो बाम्हन घर आ गे। अब महाराज जी ने कथे, "महाराज जी, काय? ए बरा रांध में नहा का?" अई काकर, काकर न हे, काकर घर के हो? पूछा था। रांध अउ बाम्हन नहाय चल दिस, अउ पीठी ल देखिस, अब तू एक झन रोंट, तई काला नान नान बनाहूं कहिके, रोंट रोंट पांच ठन बनाइस, गए हाथ का खर्चा। पांच ठन बरा बनिस, अउ पांच ठन बनिस त बाम्हन नहा के आ गे, अई तहन देवो भात त होतिस, त दू ठन बरा ल बाम्हन ल दे दिस। महाराज कथे, "कइसे मोला दू ठन ल दे? अब के ठन बनाए? पांच ठन बनाए, त मोला तीन ठन देना हो।" कथे, "जे खाए आप के खाए, पांच भाई हम तेल फूल में जरे, हम तीन ठन खाए। हम मांग के लाने हमका, हमला दे तीन ठन।" अब दोनों झगड़ा हो गए। बाम्हन अउ बमनी, "हम तीन ठन खाबो," बाम्हन कहाय, बमनी कहाय, "हम खाबो, हम तेल फूल आगू को बिन जरे, हम तीन ठन खाबो।" बाम्हन का दूसरे में नहीं खाओ, मैं कथे, "चल खा दे, दू ठन तो दे हमको।" दू ठन बरा ह थाली माढ़े हे अउ तीन ठन बरा ह चूल्हा पात में माढ़े हे। अउ दोनों झन झगड़ा हो गे, खाई मंझनिया। ओती मुंह करके वो सूत गे, ओती मुंह करके वो सूत गे। अब बाम्हन कहि दिस, "जी, अब बाप कुछ यही के दू ठन बरा खाई।" बाम्हन का कहाथे, जघवा गोठियाही नी, ते दू ठन बरा ल खाही किहिस नी, बमरीन कथे, "हव, तोर संग गोठियाय बर हमन नी मरत हन।" अउ दोनों झन सूत गे ददा, मंझनिया नी खाय हे, दू ठन बरा थारी में परे हे, तीन ठन बरा चूल्हा पाट में परे हे। कइसे? अंधियार हो गे, 6 बज के दिया बत्ती के बेरा हो गे। बमरीन कथे, "उठों का दई, दिया बत्ती बारहूं?" "मैं नी उठों दई, काकरो संग गोठिया पाहूं तहन मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" बमरीन दिया बारे बर नी उठिस। बाम्हन कथे, "आरती पूजा के बेरा हो गे ददा, मैं उठ जांव का?" कथे, "मैं नी उठों, काकरो संग गोठिया पाहूं तहन मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो आरती करिन न दिया नी बारिन। मंझनिया के नी खाय हे, संझा घलो नी खाइन ददा। 9 बज गे रात, 10 बज गे, एती कोट कोट करत हे। अउ सोचत हे, गोठियाही ते दू ठन खाही, त हम नी गोठियान, हम तीन ठन बरा खाबो। कइसे? वो बरा के चकल्लस में रात आधे रात हो गे, नींद पर गे गा भूखहा में। नींद परिस ते कोई तेला नी जाने, 8 बज गे, 9 बज गे। बनिहान निकल गे गांव, अउ बनिहान निकलिस त गांव के मन कथे, "अई, ये महाराज महाराजिन कइसे नी उठत हे दई? ये महाराज, अरे उठो नहीं दई, वहां 9 बज गे, आन दिन तुमन पूजा करो त हमन उठन।" महाराज जागत हे, "मैं नी उठों, मैं उठहूं गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन खाहूं।" "ये महाराज जी, अरे उठ ना या, 9 बज गे हे।" चीट न पोट, महाराज जी कथे, "महूं नी उठों, तोर संग गोठियाहूं तहन मैं थोरे दू ठन बरा खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो महाराज उठे, महाराज जी गांव में सकला गे। "कइसे हो गे, एक जुवार के कपाट बंद बहिनी, हम खटखटा डारेन, नी उठत या, अइसने में महाराज अउ महाराजिन नइ हे, कइसे लागत?" ये जियत जियत एकर मुर्दा निकालत हे, अउ हम सुते हे तो धोखा नइ हे, तइसे लागथे। गांव सियान मन आगे, "का हो गे?" "एक जुवार हो गे बाबा, इकर कपाट लगे हे, अउ चिल्लात हन ते नी उठत हे।" अब कपाट ला टोरो जी, गांव कपाट ला टोरो। बाम्हन कथे, "हे भगवान, मांग जांच के मैं कपाट लगाय हंव, अब एला टोर दिही त काला ओधाबो, टोरन।" मैं गोठियाहूं तहन मैं थोरे दू ठन बरा खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। टोर दिन का दरवाजा, अउ दरवाजा टोरिन तहन बाम्हन कथे, "टोर तो दाई नहु काला गोठियाहूं।" चुप मिटका दिन, जा खलाई, "ये महाराज, ये महाराज," चीट न पोट। गांव मन कथे, "नइ हे भइया।" कइसे? "मैं खला करे ना, नइ हे महाराज।" हाँ, कपड़ा वाला। महाराजिन कथे, "तुमन जाव भई, ओला उठाही।" "ये महाराजिन, ये महाराजिन।" वो महाराजिन मने मन में कहा, "हाँ, ते नी उठत हस त मैं थोरे उठहूं। मैं गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" गोठिया भी नहीं करा। मम्मी घलोक नहीं गोठियाइस गा। माता मन रोवत निकल, "नइ हे बाबा।" कइसे? "मैं तो हला डारेंव, नइ हे गा। अब्बड़ सुंदर रहिस बहिनी महाराजिन, कोनो डहर ले मुर्गा नाने महाराज के हमन दे गा।" अइसे कहाथे, वो जियत हे डोकरी डोकरा। ले कपड़ा उपड़ा ओढ़ाव। ऐलान हो गे गांव में, "सुनो, सुनो, महाराज महाराजिन मन बीत गे हो, चिता लेसे बर लकड़ी निकालो।" अब ये मन जियत, इकर जियत जियत मुर्दा निकला। अउ बाम्हन कथे, "मैं नी गोठियाहूं, निकालन दे लकड़ी। हाँ, मैं गोठियाहूं तहन मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कपड़ा ओढ़ा डारिन, हाँ, लई फूट गे, चैली बंधा गे, बाम्हन ल उतार डारिन, बम्हन ल घलोक उतार डारिन। हाँ, ले आरती, हरदी वरदी चुपरो कहा। महाराज कथे, "चुपरन दे। मैं गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन खाबो।" आरती वारती लीन अउ रोवत रहाथे गा। हे नी सब? हाँ, अउ बोहिन गा, "राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है।" लई के शुरू, आघू बाम्हन के लाश, पाछू बम्हन के, "राम नाम सत्य है।" बम्हन कथे, "कहां दे, छीतन दे। हम थोरे गोठिया, हम गोठियाबो तहन हम दू ठन बरा खाबो, हम तीन ठन बरा खाबो।" चलथे गा, "राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है।" गांव भर के जाथे, बाम्हन बम्हन ला लेसे बर। हे नी? ओती आता है पुलिस वाला, तो पहली पुलिस वाला मन घोड़ा में, अब घोड़ा में तो, अब दिखेगा दू दू ठन लाश है, ये क्या हो गया? कथे, "महाराज, महाराजिन जना, दोनों झन बीत गे, पति पत्नी से दरगाह पर भाई लेगत हन, दाह संस्कार करे बर।" कथे, "चलो भाई, हम भी चलते हैं।" पुलिस वाले चलो ठीक है। अब छइहां खूंटा ठेंसिस अउ घोड़ा ल बांध दिस, अउ सियनहा मन पुलिस वाला मन कर बइठ गे। अउ जवनहा मन कथे, "तुमन पांच झन जाव रे, हाँ, हमन पांच लकड़िया डाले ला, वो जाव रे, तुम रहा।" अउ पांच झन गिस, त चार झन लकड़ी रचत हे, एक झन ह टारा डोलात हे, उधर कर। हे नी, दोनों झन के बीच में बइठ के, अउ टारा डोला। अब एक एक को जी पति पत्नी एक एक ठन चिता रखो, एक एक ठन रखो, अउ चौड़ा चिता रख किंदा। बहुत सुनत हे, एक ठन रख देखन कहा। रचन दे, हम गोठियाबो त हम थोरे तीन ठन खाबो, हम तीन ठन बना। ये जियत में से चिता ले रचा तो। अउ रचिस तहन वहाँ लताम धरिन अउ जोरिन गा ऊपर में, अउ वहू जोरिन, हाँ, जोरिन हे, अउ ऊपर में अउ लकड़ी रखथे। अब बड़ खोटला ल बाम्हन के छाती म मढ़ाइस गए। बाम्हन कथे अइसने मांगी धरा आदमी बता। अइसे कि, अउ बाम्हन ओढ़े रहथे, ठांग ले फेंकिस। त लकड़ी घलोक नइ फेंका के। ले वो ते तीन ठन खा लेबे किहिस गा। बमनी उठ के, हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन, अइसे किहिस गा। ते दू ठन, मैं तीन ठन। त राजा कहा कि हम पाँच ठन कहाँ जाता? पाँच ठन। वो गंदा नहीं, एक, दो, तीन, चार, पाँच, ये हमी मन ला कहा थे। ये बमनी ज्यादा खा खा, ये तीन ठन खाहूँ कथे। बाम्हन ला दू ठन, ज्यादा भगई भागी नो मार। भागो, भागो, कैसे? वो तो बाम्हन बमनी जात के हे। बमनी ज्यादा खा खा हे, तीन ठन खाहूँ कहा। अब बाम्हन ला दू ठन खाबे कहा। रचइया मन भागी के बइठइया मन रही गा। सब सियान भागी, पुलिस वाला घलो घोड़ा म चघ गे। वो खूंटा ल हेरा नहीं पाइस वाला। डरे डर। मारिस कोर्रा नहीं खूंटा, लपूटा दिस का घोड़ा, डोरी बंधा हे। जब घोड़ा भागे, तब खूंटा उठ के आँख में पुलिस वाला परे, आँख में खूंटा परे, तब पुलिस वाला कहा, मैं कहीं तो नहीं करे, कहीं नहीं। बोला, वो का परस के लोग आ जाने वाला। डर नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब गाँव भर के भाग के बमनी कथे, हाँ, तो दू ठन, मैं तीन ठन, अउ मसान के झगड़ा होता ही नहीं मानता। घरों घर कपाट लग गे, बाम्हन बमनी जाग गे हे, वहाँ रचइया मन ला खाबो कहा। तो जे जे लकड़ी रचे रहा, तो मन थोड़ा सा ही कुछ रहे। हमी मन ला चिन्हे, हमी मन ला खाबो कहा। अउ बमनी ज्यादा खा खा, वो तीन झन ला खाहूँ कहा। बाम्हन दू झन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब भगई भागी, घरों घर कपाट लगे अउ गली बलियाई, त छेव घर वाला मन कपाट के सेंध बन देखत। दीदी आवत हे त हमको से हम तो खा, हमरे घर घुसा दे। इसे घर घर आई तब कहे लगे, "बाबा हो, हमन मरे वरे नहीं हन।" कइसे? ये बरा झगड़ा। बरा के पांच ठन बरा बनी, ते अगवा गोठियाही ते दू ठन खाही अउ पाछू गोठियाही ते तीन ठन। एकरे सेती सियानहा मन आई कहे लगे, तुंहर बरा के सेती काकरो प्राण चल देती, तो भी तो कहो, अइसने लालच कर होती। जाओ, बहुत बार बरा तुम्हार, जाके देखते तो बरा लरा गया। रात भर, दिन भर में बरा बाँची हो, न बमनी मिठाई सुना, बाम्हन ले अब तीन तीन दू ठन खा डालो। वो लरा गे तेला काला खा दो। त लालच बुरी बला, जे लालच करथे, त जीवन में संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तुलसीदास भ्रमण करत करत भिक्षा मांगत मांगत आथे। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले, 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 ओ मुरलिया वाले, ओ मुरलिया वाले, हाँ मुरलिया वाले, हाँ मुरलिया वाले, जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले, जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। हम कठपुतली है तेरे हाथों के, हम कठपुतली